बाप रे। आहा कितना गरम में बरे दादा। पहले नथुना नथुनी निकाले दो गरीब बाद खाई। बाप रे बाप मछरी मुर्गा बन जाता नाक में कर महक चल जाता। अब हमारा बर्दाश्त नहीं के होत रे दादा। बतावा हो आदमी खाई पी ना तब मर जाए के बाद दांत चियर के चल जाए के बाटे। यही समय मरद कह दिल बा कि खूब खाओ खूब पियो आ ओढ़ पहिन के रहो एकदम माटी के शरीर माटी में मिल जाए। बाप रे बाप अब हमारा हाय हाय नहीं करे के हमारा कुछ हाय हाय कुछ नहीं करे के बस हमारा खैला से मतलब रखे के बा जितना खाइल बन जा। हमारा दूसरा तो करे के बा पेट काटे के बाटे। बाप रे कल खसी मंगाई खसी हम कह के बिला रही हम तो जने के कलछुलिए से धरावे के पड़ी का हां मुंह में छेद नहीं के हां कौन चीज देती मछरिया बतावा पचरे बताओ माने हम अपना खातिर ने बनले बानी कि सब करे खातिर के बनवले बानी। हमारा खइला से बची तो खइया जा ठीक बा तो अपन बनावा जा मार भात खा जा। मम्मी जी रो गथरिया देने आ कोप देने आके उखाड़ देली हो वो घरल रहे वो घर रहे। हां मम्मी जी रो हे मन न तक बुझाइल जा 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 कौन बनावा जा कर जा। आखिर मम्मी जी रहुए बताई वहां सब कमाता है जा तो वो कितना निमन से खाता नहीं हमने को तनी देतो नहीं कि हां स घर में राशन पता ही नहीं खे मतलब रहुआ मुर्गा मछली खाई हमन के अथु मार में चोखा खाई के त हम मरे के किनारे आ गइल बानी तब हम अपन निम जन बुझाई जन खाइम पियम ना। मम्मी जी कैसे रहुआ कहो तनी हमरा बुझात नहीं के आए चलो नहीं के बुझाता जा अरे मांगे पूछ दे अभी जान तो रुक ना कुछ दे मांगिए जाना तो हटा हटा ना जो तनके से दे दे नहीं नहर बारू जा तहनो तो कुछ खो बुझाता देह में लागी हमारा मम्मी जी तनके से दे दे बिकॉज़ के भूख लागल में पेट दुखा तो अजीब सा दुखा तो सोटा लागी धरवा का जा घर में संभागावत नहीं कोनो हां भागावत नहीं की ना हम तो कहते बन कि बनावा सा खासा तनके से दे दे मम्मी जी देवे के बाकी दे देई जो उठ उठ ना तो काट उठ के तो जानते बड़ी दिकला कलछुल घुमाती खाली बैठो खाता नहीं है बस आवा हमार मर्द है उम्र में कमाता के कर खाती हमारा खाते कन हम ना सुख करम तई सुख करियन त खेलावाड़ी हां हां ले बड़ा पहले भर से कम खाई बाले कुछ करम तना घर में आदमी लाला चाचा पड़ल बनात ना समाज वाला लाला चाचा पेट में की का कहे खातिन के खाली यो तना हो गइल बनू तना यो तना कि बर्दाश्त से त बाहर बटुए त कुछ कुछ बोल देम नु त ठीके हो जायन बुझाता कि सास है त कपार पर चढ़ के रहियन हां आदमी अच्छी करता नहीं के बोल कि जाए दो का बोले के बाटे लेकिन तब बुझाता नु कि तनिको ई लोग के नहीं के बुझात तनिको कि का कहत ऐसा ना का नहीं किसन कहत ठीक है बा दीदियो जी चलो चुप बानी तब ये ले चाहे छोटकियो हम चुप बानी ऐसे नु कि आगवा से नहीं जा बोला त पिछाले हम कैसे बोली ना त बोले के त उ काठ बात बोल देती नु कि सुन के कान मुंह खून निकल जाइत चुप लगैले बानी जबले तबले मर्दा के चलते चुप लगैले बानी कि मर्दा बोलते नहीं खान कुछ बनल बाप आई दादा अब तो हर का माने मन औसा लागल घरा में के हलिया नहीं की जानत का के पूछता नहीं बनल रवा के कमाए नहीं के जाए के चुपचाप से घर में आराम करिए ना तो चूड़ी लठी पहन के पलंग पर चली हाथ रंग के बैठी अब वो हम सजता नहीं कमा के का करम जब मेरा बाल बच्चा के मिलबे ना करी खाए के तो ढेर कमा के मातारी के देनी जा एक महीने में 60,000 65,000 40,000 25,000 रुपए कमा के देले बनी हम ही हैं आ खाए बेच पीछे हां लइकन के लॉकेट में अभी नहीं के बना लेकिन माई के 9 लाख के गाना बन के झमकावती है मातारी हैं
देख ली रौरे देख ली ना त कहम ना कि मेरा रुआ हमरा के चढ़ावतिया बढ़ावतिया मेरा ऊ करे माई ऊ करे गिर जाइबे। अब देखा तन देखे आओ लीला देखी तनी देखी लीला देखा तन्नू ए सीता सुंदरी तना लड़की बदमाश बाई सुन भाई। आज हमरा भूख लागल बा बहुत ही से बोली हम का कर रौरे मांस खाई बोली हम का करी हमार मांस का खा के करबू भूख लगल बा बड़ी जोर से हमरा के चले न रोलिया के हो जा। हमारा से मत कह जाओ तू लोग के मरद ता हमरो मरद तारो मरद दीदी भइयो जी साफ मौक बनल बड़न जा। ये दीदी रहुए बताई कोई नहीं हमारे ना ते पूरी या मुड़ा लेके पीस लेके खातड़ी कोनी मम्मी जी दी खोल चुतान ले लिया हमरा के मारे खाते। सुन लेनी ना हां तारी कहे ना एगो हाथी के कान पर बिया मैं माल दबोच पे एलआईसी खोलवा के ध लेलस आ बैंक में धलस आ बेटा पतो कुकुर लेखा मरमरा तना खइला बिना अब उहे बा लास्ट मुहे गति होई सब कोई एकजुट होके दू चार हाथ धरा दो जीव सस्ती आ जाई। भई जी देखिए तो सब कुछ को जाना तो उन्हों एकदम से देखो तने खा के मोटा चल जाते हमनी के शरीर एकदम से गलावले आग ली है तना बताई रो दीदी जी के शरीर ऐसा नहीं रहे हमार शरीर ऐसा नहीं रहे। शरीर तो हमरो भइरे घाघर लेखा हमर मेहरा रुआई रहे एकदम एथी लेखा ढोलक लेखा अब बिना खइले सुखा के हारमोनिया लेखा भइल बिया। चलो लोग अब मुंह मत बनाओ चलो लोग जाके मांगो जन देती है खा लो के बाद तो फिर हम आते पीछे से जा लो। अगर हमरा के जना मिलल ना दुइयो पीस तो हम राउरे कान का बारम देखल करी मत कनी हाथ छुओ हमार कहां गई रहलू त का करत रहली मुड़ा के चाबत रहली ना ना देली ठीक है बाटे तो सुन ले कान खोल के है नहीं है कनमा का? कना को से मोर पार दवा फाड़ दिया भी बोले तो बोला का कहता रहो हमरा के दिमाग मत खराब हम अपने डिस्टर्ब में बनी। आज हमरा के ना मिलल तो सोच ली का करतानी का करतानी अरे तारा का करता देख के कही क्या पानी भी रदनी भई कबेले बैठ के गिरावा तरन एक कदम इनकर मती खेती मातारी है त खा के मुड़ा पगलाइल बिया भूखे पगलाइल बाड़न। चलो हो चलो देखा मिलत त का होता ये दादा एगो ये दुआर तवा बैठल के राहत बटे भगवान त घेर ले मना ऐसन की जैसे लागत कि बदरी लिया के कपारे पर धो दिहन अब परत हइए नहीं खा बुझाते नहीं खे कि का होखी रोपनी सोहनी कुल ओहिंगा ने काम धंधा टंगाइल बाटे केतना टीबेल से आदमी खेती करी आय टीबेलो चलत आटे या कॉल तो छोड़ दे तड़ी से त टीबेल को केवन आशा बाटे बुझाते नहीं खे। आई हो दादा मन सख्सी आई बाटे अजी दीदी जी कहो कनिया अच्छा ये बताई कि हेने ओने बोरा बिछा के बैठला ले काम चल जाई तो का बोली बोरा बिछा के बैठम तो चली जिंदगी भर जो नहीं तरे हमर देहर में देखत नहीं कि हम कसन गल के हो गनी महाराज हमर चिचिड़ापन होता हां तो चलो पानी चढ़ावा दे टानी का बोतल दीवा दी है ना कहो अच्छा रवा पानी चढ़वा देम टानी के बोतल हमरा किन देम लेकिन घरा में के नियम और ना ठीक करम ई बताई त मने मुर्गा में सिबंद त बुढ़िए के मुंह हटे और कोई के मुंह नहीं खे खाए खाती ई कुल में हम बोली? ना रोक ले ऐसे कि तोहरो बुढ़िया बाड़ी हमरो बुढ़िया बाड़ी अच्छा ये तोहरा बताई मुंह आगा, सुनी हमरो मुंह सुनी जब बड़ जे ठोकर में पहले से ना बोलब हम छोटो के बोलता गांव टोला का कही कि देखा बड़ा की कुछ बोलते नहीं का छोटकी बोलत है गांव टोला लिया के तो के मुर्गा मछली देता लिया के देता आज तरह का नाम बाटे के रौरा मतलब नहीं खे लेके बैठ गइल बड़ी तब एकर मतलब तब तरौरा भीतर भीतर तब लागत कि चाबत नहीं तबे रे कोनो दुख न न त कह हमारा राम ओने छोटा की रोवतिया ने हम रोवत मुर्गा मछली ना भावेला आ रौरा बन त बैठ के और कीर्तन करतनी मुड़ा चुसतई बैठ के कबेले तो तुम लोग का नहीं क्या बुझात कि निकाल के धोली कटोरी में घरे में आय जब से तब बना तब से चूल्हा गोर लेता कराई लेके बैठल बाड़ी तो कहां से आदमी ठीक खेल तो जा कर रही मुंह पक जर जा बानर हो उहे जा बाकी रह गइल बा अब बानर हो जा ये ना कह का कह उहे बाकी रह गइल बा लइका नहीं खी ना कि लइका बाड़ी उनके ठोक के सुता देवे के बा हम सुमा के कराइए तसली फेंके पाबारे के परी घर में वो एथियन वाला हाल हो जाई हुए कराई फेंका छिपा फेंका बर्तन फेंका बाड़ू है नहीं खी टिकर कमाई दोनों पतो है जे बैठ से ना का करिए जी जब घर जरेला त लोग गांव से केला वे हाल भइला जैसे माथा पर लुगा नहीं खेलेला ना का करिए चाची जे पेटावा जरता त खिसना बरी
नहीं ये घरे उनका देह डूबा ताटे तो कहनी कि चल गांव में चढ़वा देता 2 बोतल पानी। हाँ, ये ना कहो काहे डूबा त खाई के कमी घर में एगो कुफुत्तुर बाड़ी का जानी केवन की ललैनी धइले बाटे। लइका फैका बुढ़िया हिया अरे ससुई 2 किलो मछरी आइल लेके बैठल बाड़ी। बेटा पतो ई खइया से चाहे ना खइया से मुंह पिटाइया से उनका पहले ढीण भरे के चाहिए। बताओ हो कहीं ना जन्नी चाची जी कहीं ना कि जब वैसन बाड़ी तब बना के अपने अपने घर में कटोरी में धला सा। ठीक है तो हाँ ना तेना तरकारी हाँ तब का अब हम बोले जाई हमारे जाई ना लइका बड़ी ना आता ना देखो सम बड़ गोती नहीं बिया त तो लोग सहयोग करती है तो ऐसे कर जे कने बेटा ये पुत बतार बाज खइया रहबू तबे काल टन टन बोलबू आ केउ से लड़बू भिड़बू बात सही कहत लोग सोच के अपन देही त गलावा तड़ी हाँ गलावा तड़ी तो बोलला से कुछ ना होखेला कनी है जन लू अपन खा जा पिया जा वसन बाड़ी त का करबू अच्छे समझाई चाची जी रौरे बताई त रौरे अपन पतो के जब से मुर्गा मछली बनी चूल्हा गोर के बैठ जाई आ कराई लेके बैठ जाई तो पतो कैसे खाई जी। हमार पतो के बात करू हमार पतो त बनावे ले आ खा ले ओकरे बाद हम आवे त दे ले हमार पतो वसन नहीं है जान जा हम ना कहता नहीं कि फेंक द जब मुर्गा मछली एक दिन मुंहे जर जाए तने में गांव नगर कही त सुनाई न गांव घर का कहिन कर गांव नगर खर्ची देता टे ए कोने तर मर त कमी तो ने उधर जा कम पैसा कमाना स 1 रुपया ए जाने चाची जी 4 गो 3 गो घर में मरद कमाता रन जाना लेकिन एक जने के पैसा के था पता नहीं के लागत खाली खइला में खाए के भागे के बटे अपने गहना झुमका हार हसुली फलाना चिलाना वही में आवेला यही सन तो लोग कुछ भी बराबर में जाए दी अपन अपन कमी में खर्चे है तो लोग का ए चाची जी मर्दा के बरीज देने कने कमाई धमाई मत जाई घरई में खाई या घरई में नहाई जब खाए के रौ मेहरारू बाल बच्चा के पेट भरना की त का कमा धमा के कर बोली हम अपनी बाप मर्दा के माना क देई जब भवई भसुर बानस त केतना कुफुत लागी घर में लागी कि ना लागी मना कर दी जब सास के नहीं बोल सकत ना त मना कर दी अपन अपन धर जा अब तब देखत चल हम अभियो से कि ना चलम चल तो के ढेर थू भइल बा आफत चल चले करे चलिए चाची जी घर के लीलावा देख लीला होई सरवा के थूक वही पर चल तब ना हो जानी हां तीन है को लंग काम करे लागे अभी कुल देखले नहीं खीस त का करन स जी अब हमर देखत आदत हो गइल बाटे घर को कनी और आई ये फसल हो गई तब जे देखल ना रन जाम बाप तेल निकल गले दादा हाँ तो हम मछली के तेज रख दा तेल बिन बिन खैनी है हाँ तो हम हो बीच बीच के पीस कटवा के लेके आ रही हाँ मन तो कल सके बनावत तो कह दी कि आई मछरी बनौले बानी खाली बलम जरता कराही तेल डाल रजऊ जरता कराही तेल डाल रजऊ आ तनी तू खाला बनौले बानी मछरी आई बूढ़ा में मार नफुनी मार लगा के बुझाता ए भाई हमार जवानी चढ़ता हमार जमाना आइल बा हम कुछ भी कर सकत नहीं ये समय हाँ बेटा पतो ये दुख दे के आ के कहता कि बेटा पतो के दुख देता नहीं हमारा घर में हीरो मोती के दुख हो गई राजा के घर में नहीं जा हो गेल तो हम ऊपर जे रोजा का पता कर लेनी हां जान हमार पत्ता क के कुछ खराबू मान लकनिया में हां बोली से गोली मारैलू ह मान ल बेटा पतो ना खाई तो कैसे जिए ओ करे मरद के कमाई धर तरु हने के दुख दे तरु आए तनी बोलावा त तनी बोलावा के करा के दुख देनी हम मछली अपने खोलू का पतो ही ना खाली सन अब एगो बाहर ले छोटा के ए भाई हमारा अकेले बनावे खाए के मन करला से अपन बनावनी एखने घर में कुछ के रोक छेक करब तब न हम त अपन खुला दरवाजा क देले बानी अपन झूला खोल के खा जा चाहे लुल्ला खोल के खा जा माना करतनी हां दीदी के एगो महतारी हो गई सन त कहल सन त ज्यादा हम ना खाइब हमर बेटा पतो माने हमारा से पहले के तू उतरल बड़ू कि हम तो से पहले उतरल बड़ू तब तू लगल हमरा के ज्ञान देबे मुंह तो अटपटाइए जाता टे खिसी ने लपटा जाता जीभी चाम के जीभी ऐसन कहत नहीं ध्यान दे हमारा सयाख मारले में कुछ फायदा बा आंखें में अंगूरी डाल के निकाल ले ई का कहता नी जी का पता कैसन लागत नी रहुआ ठीक त लागत तारी जवान हो गई तो लोग बुढ़िया हो गई तो लोग बुढ़िया हो सास का तो लोग बुढ़िया इहे कनिया हो गई बाटे बाटे त ना छछने के बाद दूसरा के देखी के
का छोछने के नाचो मोर हमर रहो चाहे ना रहो हम तोहरे ने तब तमाशा नहीं किन करत कम से हे, पता है कि नीचे का तमाशा करी हो? लाज लगता लाज लगता तमाशा करता है। बहुत सारी तो लाज लगता पता नहीं कि ना खाई अपना भतरा के कमाई ला जाई कहे दाल की कमाई नहीं को खात बेटन के मांस हमार भतरा का बुझाता के तू लदरी पे गइल बा का भतरा हमर बाहर नहीं खे ना बेटा के कमी नहीं धर तो पता ही छोछना तू धरबू का? अपना कल्पना का तू धरबू हमर कौन का नहीं धल ना धरबू तो उठा जाए जैसे बेहाया बेला उठा, के भइल बानी एकदम से। भागो जा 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 ए चाची जी कोनो गतरी में लाज नहीं के जी बेहाया बनी यहाँ के के लजने बेहाया बनी केवल लजने छुलु छुलु मुततिया रे के लजने छुलु छुलु मुतताटे तोर तो डिक्की भर गेल नो हाँ। होई दसा ना होई अब भर गल त रोकले बानी तार डिगी आय। हां तोर तो पेट भर गेल नो का कहल चाहता रह का कहत का कहल चाहता रह देखी मम्मी जी हमारा बार कलर धरन तब ठीक ना होई एक आंख है झपकी खाताटे अरे छोड़ी है छोड़ी झपकी बार बार जवान बेटा के मार दे एक थप्पड़ मार देता चौनिया आ जाई म देखबू हमारे का हाथ के लेके हैंग अंधा का पटक ले चलो माल पीस के आवा आवा हो आवा खेलबाड़ी मार के तार महतारी आ डाले का सिमनी पैंटा ढो ढो के माई के का करता मौगी के मारते सन ठीक कर का तू ए जब मेरा के तार मारते तार माया तू मुंह तकले बड़ा तो का करी हो सोचा बाकी भी है तो आ तू को संभाल के मर तो हाथ छोड़ता है हैं ओसे दादा बड़े अरे बाप रे बाप मस्ती जैसा पौरा गइल बा देखो तनी नु अभी लियोइला ना लगता कि हम कोइला बिना मेरे एकदम से परान छूटत दाटे हो दादा बुढ़िया को कोनी देतो नहीं के ओरे माई और कौन लइका हो ना बेटे तो सुनता कहते कि जा सुन से उनकरा के अपन चाचा के बुला के लाओ सन ओए माई आई दादा ई का हो गइल ई कैसे पड़ल बाड़ू हो बुझाता कि कैसे परल बानी कहता नहीं बताई ना कहीं ना चौकाठा बना बैठन हरदम नु सांझ के बेरा में चौकाठा अरे अपन माई के वो मनावत काहे ना कि हमर बूढ़ी कस के भूख लागल बहुत दादा आई दादा फिर ना देलो ये का भी आई ई त मुआती हमर मेहरानू को बुझाते न कि यही तरह दू बार पातर कता ना हो गइल आई ओइ देखो त आंख धस गुल त हमर मेहरानू को बड़े बड़े आंख रहे आई अरे बताइए एकदम से भूख लागल बा हमरा कुछ नहीं के बुझात कोई नहीं है तो देखो तो ये मुड़ा निकाल के खाता रे आयो दादा तो ई करा के अब भी कर हमर का करी कर के जोहर दे के मुआती के महतारी ओइसन रहिए चाहे ना रही बराबर बड़ रउआ ऐसन बानी समझ गनी रउआ के कवच के कर मुंह देख के महतारी के अपन बोलत नहीं की रउआ खाली पैसा ले कौड़ी ले धान ले दौलत रे महतारी के देख के राज राजा बतानी राज राजा ना बतानी ना ना एकरा के बहुत हम छोड़नी हम कहनी त आज सुधरी काल अरे सुधरी माई। ई कोई सुधरे वाले बिया हम नहीं जाना होते हमरा का गांव पहुंचाई हमार रउआ गांव पहुंचाई यही बतिया पर खिस भरला गांव में जाए वाला बात ना कहनी तो काहे करी यार तू माने गांव में चल जेबू तो हम जाए यही तो रहमु तो हमरा के खाना तू बहुत जौन बड़ू के काज पाकल देतो बड़ हैं रउरे बताई हैं रउरे बताई हमरा ई नहीं के बुझाते इतना कोस के भूख लगल बा अपना महतारी के बुझाई लो कि तरह क्यों दे दी खाना उदेतिया कर के रुको ना पुआई जौन सुई दिया देता नहीं देख देखो एक केवन जगह पर मैया जी से करू सर के माई आई जी आय तनी के ना खाइल हमर देख जाता ना ओढ़ल पहनल देख जाता एबारा निकाल के दूसर सेट पहिन एबारा जता ना ऐसे वाला सेट बाटे अरे तो माने खाना में दे दे मोई बे का फायदा बा काहे माने बना के नहीं खा सकत देखो उ बनैबे न कइला ऐसन के बनैला हां हां मछली हम ना बनेनी भात बना के छोड़ा गइल हवे रउआ ने कहने कि हम बनाई में बताई देखो ना तो अपन मन हाथ जरल बा तू एगो काम कर माई बोला गइल बा है। चलू दवाई हो जेनु बस खाना दे दे खा ली जा हमनी के माने हम कहत नहीं कि घर से बाहर कैसे खबर चल जाता टे खबर हां कौन कहला सा कौन कहला सा तू ऐसा चिल्ला के तू अभी सुनी के ना कोई बतिया बाहरी के सुनी के ना जितना चिल्लाता है तो कबे कोई पहुंचा देलसन खबर अभी ले बाकी बाटे आके कह के गई तो ऐसा ही चिल्ला के कहले ओकबे तो सुनल रही लोग आवे कौन चिल्ला के हाँ। चिल्ला के कनी हमी यानी के इन्ने के बात होने का बात है ये नहीं यानी के खाली कहता ही सब का चाहतनी बताओ अब वो तो छोड़ हाँ। गई रतिया तोरा पहले बिना लोग ये चक्करिया हये जबा तोर पेने के तोर पेने के जबा की पतोहन पेनी असन हैं अरे रूपा नहीं देखता मेहरानो का मार डाल ले चल पतो के ना तो ना थुर के मालिक हो गई मुर्गा मछली आपके खातिर बन हवे तो के कर खाती बनो करे आई कुल का करना सा हम का जानता नहीं का खाती? हम का जानता नहीं करी जाला करी उतार उतार दे रही ना ठीक लागता तू ठीक नहीं लागत ठीक लागता ई माने ये जो मन मार हमर मारा जीवन गए पे ना महीना कुआं बिटिया बनता टोला माला चलता है ये तो बुझाता कोई का कहता है तोर माई बुझाता कि एकदम हल्ला हल्ला
करी तो हम ना घबराई बहो केहू से डरत नइखी हम तो अपने वाला करम केहू से ना डराई रे माई के खत्म रा हमनी के चले ना देबे ना मुंह देखावे देबे हमनी के न माने का करतनी बेटा वाले का चलतनी को ठीक बा भातार के मनी ऑर्डर आवता बनावतनी खातनी अल्लाह कौन का मने रे करे जाओ में डाल घरतनी तोरा लेवल के एज के कौन मेहरान होई कुल पेन के चलती है बताओ तो हमरा के देखाओ तो में लाज बा लेवल में के होला खा जा हां लाज बा ले ने का 4 गो पीस कहां से का वाला पिसावा धइले बनी कहां धइले बा हमें वाला बक्सावा में लेकिन कटोरे ना दे अरे वो कुल पूजा पाठ होला में धो देता है हटा को बात बताई दे टूटी तो लोग ना के बोलतनी एकर मतलब ठीक ठीक ए ना हो जाके नो चला से का मिला ताटे का मिलता दे उतार के धो देबे हैं आज दे दे खास का कुछ कइले बनी दे धो अरे कहां पीस बा कहता के लुलु में पीस लुलु में पीस कहां बा मछली के ए नो का ये को सब बेसर में बनी ओ में तू भइला लो में बनल लो में लपेटल न रनी हां आ चाट ल जाओ ऐसे चाट के खियाई भाई ना सब खियाई भाई ना हमरा काल के बिल कर दे जी मछली हो कौन काल का बिल का अलगा बिगन हम ना रहमे जा दाल भात डाली लो जा हम ना रहम अबे जाम जाई महाराज के लिया के बहर बिल का रहबे ना करब आई बतावा तो हमार बुझाता टा कि ए तू भइल बाटे हन तू रहिया अकेले अपने बनाइया खई है नु हम लिया के जाते महाराज के पैक कराओ मैं पैक करो जी, हमरो तो पैक बेकार करिएगा। बुझा हां लेके चली हमरो का अपन नहीं ए जे का करती ई जाई नहीं हो तू रहबो लोग ससुरा के है जाई हां ये जाई ई जाई तब करती ना तो ऐसे ना करती तने रुक जा बक्सा भी मत खोल हां कबा तू कबारा ना खाली तू खाली एगो कबारा अरे देखो सुस्ता वाला छोड़ हम छोड़ जल्दी छोड़ पहले फोन से अपनी मरद से कहत हन तब खोल रुको सा कैसे सुधारी पॉइजन के सुई दिया दिखा हो भौजी बताओ ना हमरा साथ दोनों भाई भेड़ुए बड़ा जाके वो मारता पॉइजन के सुई दिया देखा रखे ना बुझाई ले अरे तो खले तू लोग ना हाँ। तो चलो। पाथा पकड़ ले भाई ज्यादा कुछ बतावे वाला चीज ना उ जाने तवन आदमी ठीक बनू चलो